जय जोहार, जय छत्तीसगढ़। और छत्तीसगढ़ के विकास और छत्तीसगढ़ी फिल्म इंडस्ट्री ला आगे बढ़ाए बर कका और सेवक भैया हमारे पास मौजूद हे और एक नया पिक्चर आने वाला है 25 दिसंबर के। ओकर ले पहली हमार तड़फड़ छत्तीसगढ़ चैनल में तड़फड़ स्वागत है आप दोनों झन के। जय जोहार, जय छत्तीसगढ़। जय छत्तीसगढ़। जी, छत्तीसगढ़ी फिल्म इंडस्ट्री ला आगे बढ़ाए बर आप मन के पहला फिल्म आत हे, जहाँ पे आप मन के रोल मा कौन से किरदार मा हमर जनता मन देखी? पहला सवाल। ये मोला खुद मालूम नहीं। हाँ, मोला खुद मालूम नहीं का रोल करे हैं तेकर। मितान जानत हे, जानत हे। काबर? हाँ। शूटिंग में मैं जावा, हाँ। मोला बोलवावे, मोला मजा आए, कॉमेडी करत हूँ। सब हंसन भी देखो, ये मेरे कैमरा वाला भी हंसा, सब हंसे, प्रणव भैया भी हंसे, कॉमेडी करत था। बता रहे थे ना, हैं? लेकिन का रोल करे थे ना, खुद मोला मालूम नहीं। अच्छा। हाँ। आप मन के? अब इही सब बोल बता दे, वो टाकीज में काल देखूंगा। है नहीं? ऐसे का? हाँ। तो जैसे सस्पेंस रहन दे ना। सस्पेंस रहन दे। हाँ, रहने दे। अच्छा। गुप्त रहने दो। गुप्त रहन दे ना थोकन। आप संगवारी हो, एहर हो गे दूध भात। हाँ, दूध भात। ठीक। आप मन के इंट्रो दहा, आप मन के शुभ नाम जानबो, हमर छत्तीसगढ़ के जनता मन ला बताहू, आप मन के शुभ नाम का है? मोर शुभ नाम तो बरसाती मानिकपुरी। अच्छा। ग्राम सुरगुड़ी, थाना बिलाईगढ़, तहसील बिलाईगढ़, सब चीज, जिला भी बिलाईगढ़ है। तेकर नाम से मोला बिलाईगढ़िया काका कथे। अच्छा, आप मन सर? मोर नाम यशवंत जलछत्री है। और मोर किराया भंडार है, सेवक किराया भंडार, उरकुरा, उरकुरा में रहिथंव मैं प्रॉपर। और वही खेती खार, धंधा पानी सब चीज वही है। अच्छा। किराया भंडार है और डीजे है, लाइट है। और ठीक है। काका अउ सेवक से मोर सवाल है, छत्तीसगढ़ी फिल्म इंडस्ट्री में आप मन करियर देखत हव कि सिर्फ मनोरंजन? हमन करियर देखत हन। अच्छा। मनोरंजन नहीं देखत हन। के नहीं कि हमन मनोरंजन करे आन, ये नहीं, हमन करियर देखत हन अपन के। अच्छा। है? तो साहेब के कृपा से, ऊपर वाला के कृपा से, जनता के कृपा से, न जाने कतना दिन चलत हे, हैं? अउ मया दुलार दे रहे तो बहुत दिन चलेगी फिल्म हमन के। अब आशा है चलही, कैसे नहीं चलही निपोर? एमा कतना हंसवाए नहीं, पोस्टर में पहली देखा हमन के। दोनों मितान की ये दे हमर धनेश जी आराधना है, हैं? बीच में रखे हन हमन सपोर्टिंग है, एती ओती कॉमेडियन कलाकार। अच्छा, काका ये बता, फ्रीडम शूटिंग और डायरेक्टर के कंट्रोल, आप मन जो रील बनात हव, ओहा 30 सेकंड, 1 मिनट, 2 मिनट के रहिथे, ओमा फ्रीडम होके बनात हव, हाँ। बिना रोक टोक के। हाँ, बिना रोक। लेकिन जब फिल्म के शूटिंग चलत रहिस हे, तो वहाँ पे डायरेक्टर के कंट्रोल रहिस हे या फ्रीडम जैसे आप मन बनात हव? नहीं, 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 जैसे अपन कंट्रोल है, डायरेक्टर। अपन मन ना डायरेक्टर है ना, जैसे जैसे बोले ना, वैसे ओकर हिसाब से हम काम कर। अब हमर मन के थोड़े चलही का। नहीं, नहीं चले। ऐसे का? है, डायरेक्टर जैसे बोली वैसे करबे। अच्छा। हमन थोड़े डायरेक्टर बन जाबो, हमन अपन मतलब हिसाब से कर लेबो। कंट्रोल है। हाँ, हमन एक दो शब्द ले हेर फेर करन ना, तो भैया है ना, हाँ। बोला अच्छा लागे तो ठीक है, ठीक है, हाँ। नहीं तो फिर कट ले काट के आने बोलवाए हम। देखा, आप मन ला इंस्टाग्राम में, यूट्यूब में, फेसबुक में लगातार लाखों दिलों के धड़कन हो, आप मन देखत आत हे। ओ मन ला सोशल मीडिया आसान लगथे, जहाँ पे ओमन अपन करियर ढूंढथे। ओमन ला रास्ता बताहू कि सोशल मीडिया कतना आसान है और कतना मुश्किल। बहुत मुश्किल है भैया हो, सोशल मीडिया कोई ए नो है, कब कहाँ आदमी ल पहुँचाही, अब कहाँ लेगही, एला खुद हम नहीं जान पान, नहीं हमरे तड़फड़ नहीं जान पाए। आदमी मेहनत करो। हाँ, मेहनत के फल मिलता है। कल के चिंता मत करो, आज नहीं कल वो, हमन वैसने रहना, आप मन जैसे, जैसे तुमन हवो, और हमन अभी यहाँ तक के जैसे भी भगवान की कृपा से हमन ह जो हन, और बुजुर्ग मन के सबके आशीर्वाद से मेहनत से, और मेहनत हमन खूब करेन। हमन तो मेहनत करे बर तो मतलब ना जी जान देथन। तरिया में कूदना है, मतलब कूदना चाहिए। हमन देखे ना आप मन के रात भर हमन वीडियो बनाथन, रात भर समय ठंडा, रात भर बना, ठंडा ला नहीं देखा ना। वो में बना देथन। आप मन मेहनत करो, बिल्कुल आप मन भी आगे बढ़ू, ये मोर बिल्कुल दुआ है। फिल्म के टाइटल है धनेश के आराधना के जो फिल्म है, फिल्म आप मन के तो कॉमेडियन रोल है, लेकिन ये फिल्म हा कई झन मन बोलही लव स्टोरी है, कई झन मन बोलही पिक्चर हा, हाँ, कॉमेडी है, सामाजिक संदेश देथे। पिक्चर देखने वाला के दिमाग कई प्रकार के रहिथे, काबर हर फिल्म ह हर एक कोई के लिए नहीं बने रहय, है ना? बिल्कुल, बिल्कुल, बिल्कुल। तो ये पिक्चर के जो दशा दिशा है, कौन से दिशा में लेके जात हे छत्तीसगढ़ के जनता ला? एला आप मन पूरा पिक्चर देखहू ना, तो खुद समझ आ जाही कि का है, कैसे है। बिल्कुल, बिल्कुल। और सबो ल मैं तो इहे बताना रहूँगा, थिएटर में काला देखहू। अच्छा। बढ़िया है फिल्म, हाँ, बहुत बढ़िया है। पिक्चर बहुत जबरदस्त है। पारिवारिक है, हंसी मजाक है। देखे बर पूरा परिवार आओ और बिल्कुल आप मन जो चाहो वो सब मिलही। जैसे मोबाइल में देखथा हमन के रील ला, पूरा फैमिली बैठ के देखथे। हाँ, वैसे। आज तक कोई अपशब्द नहीं है, ना लेटरिन बाथरूम नहीं है हमन के, वैसे प्रकार के, अउ हंसथे आदमी, हंसथे ना, वैसे प्रकार के ये फिल्म ह बने हवय। कोई एमा अपशब्द नहीं पावा, एकदम पारिवारिक देखे, अउ हंसते रहिए फिल्म के देखत ले। यहाँ तक कि इंटर में ना, वो नहीं निकल पावा। अच्छा, लगभग आप मन 2 से 2.5 घंटा पूरा बांध के रखे हो। बिल्कुल, हाँ, गुदगुदी हंसी के, हंसी के खजाना। मतलब नवा साल में नवा धमाका कर दो। नया धमाका, हाँ। है ना? बिल्कुल, बिल्कुल। अच्छा, ये फिल्म ला लेके कितना एक्साइटमेंट है आप दोनों ला? घर में पता है सब झन ला कि आप मन के पहला पिक्चर आत हे, पूरा परिवार में पता है आप मन के पिक्चर आत हे। छोटे स्क्रीन में बहुत देखे हे, बड़े पर्दा में जब देखही तो मन के भावना का उत्पन्न रही? सब झन ला यही खुशी है कि 25 तारीख कब आवय, 25 दिसंबर कब आवय, कब आवय? कब हमन ह सब झन माई पिल्ला जावन। जावन। सब झन है, ममा, मामी, कका, काकी, पूरा फैमिली, दोस्त, पूरा यार, सब। फैमिली, यार, दोस्त, सब झन वही बोलत हे कि 25 दिसंबर कैसे नहीं जावत हे। हाँ। ऐसी कि सब कोई लुकाए है। फिल्म के शूटिंग के लोकेशन कहाँ कहाँ हुए ये ज्यादातर? नया रायपुर में होय पूरा टोटल। नया रायपुर। और गाना वाना के दिन हाँ बाहर में बाहर में होय। वो बस्तर तरफ। बस्तर वगैरह में होय। बाकी नई रायपुर के पूरा नया रायपुर में भी होय। और टोटल मतलब डायलॉगबाजी है और लोकेशन और कुछ है, वो सब ना नया रायपुर के आसपास अभनपुर है। अभनपुर है। वायरल होना आसान है, वायरल चीज होना आसान है, ओला संभाल के रखना कतना मुश्किल है, जनता मन ला बताओ। संगवारी हो, आप मन से मैं निवेदन करत हूँ, वो बोलिस हे हमारे पत्रकार जी, तड़फड़ छत्तीसगढ़ का। तड़फड़ छत्तीसगढ़ बोलिस हे हमार कि मतलब कि वायरल होना सही में सहज है, लेकिन ओला संभाल के रखना, धन तो कमा लेबे, लेकिन वो धन ला खाए जानबे, रखे जानबे, तब रही। नहीं तो 2 दिन में धन 5 लाख रुपया एक दिन दो ठो मॉल में जाबे तो खत्म कर डालबे। तो इसने प्रकार के संभाल के रखे बर लगही। हमला वो संभाले हन, अभी तक संभाले हन। अब आप मन की कृपा से मया दुलार, वही संभले, मया दुलार दिहा हमन ला। बढ़िया मजा के जैसे देवत हो उसने फिल्म में भी मया दुलार दिहा। वही हद संभलाई, हम समझ गए ओकर बात ला, तड़फड़ के। अच्छा, तड़फड़ समझ गए हो आप मन। जी, जी भैया, आप मन के नाम बताओ। सबसे पहले आप मन के चैनल के माध्यम से सबो प्रदेशवासी मन ला जय जोहार। मोर नाम राजन मिश्रा है, मैं धनेश भाई के घर के आसपास ही रहता हूँ मैं। अच्छा। जी। कब से जुड़े हो आप मन धनेश साहू के टीम में? लगभग साल भर हो गया। एक साल हो गया। जी। कैसे है एक्सपीरियंस आप मन के? बहुत बढ़िया है, भाई के साथ अच्छा अच्छा चीज़ सीखे बर मिलथे। आने वाला समय में सिनेमा में आप मन भविष्य देखत हो कि सिर्फ मोबाइल में रील बनाहू? आप मन ला बताए बर बहुत खुशी होवत हे कि जो धनेश के आराधना जो पिक्चर है, ओहू में मैं काम करे हूँ। अच्छा, तब तो बढ़िया बात है संगवारी हो। पूछ लेथन, रोल का है सर आप मन के? जैसे जैसे डायरेक्टर साहब, वो भाई मन जैसे जैसे बताइस, वैसे अपन हम करे हन। ओतेक अच्छा जानकारी महू ला नहीं है, बाकी लेकिन आप मन जब देखो तो ज़्यादा समझ में आही आप मन ला। अच्छा, स्मार्टफोन में तो आप मन के एक्टिंग ला तो देखत रथे, जो देखने वाला आप मन के दर्शक है, वो मन का उम्मीद कर सकत है ये फिल्म ला लेके? बहुत अच्छा फिल्म है भैया, एक गीत देखो तो बार बार देखो, ऐसे फिल्म है। अच्छा, सिर्फ सिनेमा हा समाज के आईना है, आप मन मानथो? बिल्कुल, बिल्कुल। लेकिन कई झन मन तो मनोरंजन के साधन बनाए हे, ओमन ला का बोलना चाहो? देखो भैया, कई पिक्चर गलत दृष्टि भी जाथे, कई पिक्चर अच्छा भी दृष्टि जाथे। तो अपन अपन सोचे के समझे के शक्ति है कि कौन कैसे प्रकार के उस पिक्चर ला सोचा थे। अच्छा, छत्तीसगढ़ के जनता ला का बोलना चाहत हो आप मन के पहला फिल्म ला लेके? छत्तीसगढ़ के प्रदेशवासी मन ला मैं ये कहना चाहत हूँ कि आप मन खूब मया दुलार दो। 25 तारीख का अवैया है, देख सकत हो आप मन जो पोस्टर लगे हे धनेश के आराधना, तो आप मन से हाथ जोड़ के निवेदन है कि 25 तारीख के अपन नजदीकी सिनेमा घर में जाहू और आप मन खूब मया दुलार दो। जी, तो संगवारी हो, पहला फिल्म है, टीजर और ट्रेलर देखे के बाद आप मन ला तो पता है, मोर सवाल जवाब हा फिर नेक्स्ट लेवल के रहिथे। अभी क्या है, पोस्टर विमोचन है, तो पोस्टर विमोचन के हिसाब से क्वेश्चन भी करना रहिथे। टीजर देखे के बाद आप मन ला रिसर्च बेस आप मन के सामने लाबो, धनेश के आराधना साहू की जोड़ी हा जो लेके आथे छत्तीसगढ़ में 25 दिसंबर के, कहाँ कहाँ धूम मचाथे, आप मन के दिलों में राज करथे या सिर्फ मनोरंजन करथे। जय जोहार सर। जय जोहार भैया, जय छत्तीसगढ़।